तमें कौन रागी के आसिकी बाड़ी रे बसीच आउ काई बसीच एठी रागी की बसिनी कहली आ कौन पाई तमें बसीच एठी मो टिके बोलो नहीं काई की ए टिके लेमन आउ से बोलो खड़ी ताने जुजुबी आनबी हां कौन करबो से तमे बा एठी बा रखिबा आ तमे एठी बसिबा एठी मते खरा हाउ जे मु बसिबिनी मु बा छोट पिला तुम मु बड़ पिला तमे बड़ पिला हां मु मामा कहबिनी आ कौन करबो तमे बे कौन हे जाओ मु पिकू कलेची पिको गलेच हाउ बाय बाय कर देलो डी